हेलो फ्रेंड्स नमस्कार मु सुब्रत स्वागत करछि आपनको आउ एक नुआ इनफॉर्मेशनल वीडियो को। तो फ्रेंड्स देखंतु जो +3 पढ़िया पई जो तार कोर्स डिटेल मध्ये आपनको जानिबा दरकार एवं तार कोर्स डिटेल कोन बहुत साइंस एवं आर्ट्स स्टूडेंट पिला मानकर जो +3 कोन केमिति कोर्स रही ता मु ए वीडियो डिटेल्स रे कहबी। तो वीडियो को स्टार्ट करियो वीडियो को लाइक कर दियंतु एवं चैनल को नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिया बेल आइकन को ऑल रे सेट कर दियंतु कहीं ना आगो को मध्य एबडी इन्फॉर्मेशन वीडियो आपण सहज रे पाई परिबे। तो चलन फ्रेंड्स आज रे वीडियो को स्टार्ट करनेबा। तो फ्रेंड्स देखंतु प्रथमे जानिबा कि हमें ऑनर्स सब्जेक्ट कोन जो आपण ऑनर्स रखिए कोन ऑनर्स रखिए। तो फ्रेंड्स देखंतु जदि आपण साइंस नबा पई चाहउचंती तो आपण साइंस रे जो दुईटा विभक्त हो जाय कि पीसीएम एवं सीबीजेड पीसीएम एवं सीबीजेड। तो आपण जदि पीसीएम रे पढ़िया पई चाहउचंती माने फिजिकल साइंस एवं सीबीजेड टी होजी बायोलॉजिकल साइंस। जदि आपण फिजिक्स ऑनर्स नेबे आपणकर इलेक्टिव रहिबो केमिस्ट्री मैथमेटिक्स एवं आपण जदि केमिस्ट्री ऑनर्स नेबे बाकी आउ दुईटा रहिबो आपणकर इलेक्टिव। जदि मैथमेटिक्स ऑनर्स नेबे बाकी आउ दुईटा रहिबो इलेक्टिव। सेमिति सीबीजेड रे मध्ये जेकोनसी गोटे ऑनर्स रखिबे एवं आउ दुईटा आपणकर इलेक्टिव रहिबो। तो फ्रेंड्स देखंतु जो ऑनर्स कोन ना ऑनर्स टा को आपण स्पेसिफिक सब्जेक्ट जहा कि आपणकर सेही विषय रे अधिका पढ़िया पई पड़ियो। धर जो मु फिजिक्स ऑनर्स नेली फिजिक्स ऑनर्स रे ही मु फिजिक्स विषय रे अधिका पढ़िबी अलग सब्जेक्ट हिते। इलेक्टिव होची 200 मार्क रो थिबो एवं जो ऑनर्स रहिथो तार बहुत गुण अधिक माने डबल सब्जेक्ट थिबो। तो फ्रेंड देखंतु से अनुसार आपणकर जो सब्जेक्ट भल हुए फिजिक्स केमिस्ट्री साइंस पिलानक कथा कहूँ फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स बायोलॉजी जहाँ भी आपणकर सब्जेक्ट रही +2 रे से भितर आपणकर जोटा भी आपणकर भल हुए तो सही सब्जेक्ट को आपण ऑनर्स रखा आवश्यक। एवं फ्रेंड्स जो इलेक्टिव रही तो इलेक्टिव आपण 200 मार्क रहिबो एवं फर्स्ट ईयर रे गोटे इलेक्टिव रहिबो एवं सेकंड ईयर रे गोटे इलेक्टिव रहिबो। प्रति इलेक्टिव दुईटी लेखाए पेपर थिबो तार पेपर गोटे फर्स्ट ईयर रे फर्स्ट सेमिस्टर रे गोटे पेपर एवं तार सेकंड सेमिस्टर रे आ गोटे पेपर टोटल 100 मार्क रो एग्जाम आपनको देबा पई पड़ियो। फर्स्ट सेमिस्टर रो 100 मार्क एवं अन्य सेमिस्टर रो आ 100 मार्क। फ्रेंड देखंतु जो आर्ट्स पिला माने रहिले तांकर देखंतु तांकर जहाँ भी सब्जेक्ट रही जहाँ कि +2 रे थिला जाय कि हिस्टरी पॉलिटिकल साइंस आउ एजुकेशन आउ आपणकर इकोनॉमिक जहाँ भी सब्जेक्ट थिला ताहारी भितर आपण जेकोनसी गोटे ऑनर्स रखि परिबे एवं आपणकर जो बाकी आउ जहाँ भी विषय रही ता भितर आपण चाहिले जहाँ भी हो आपण इलेक्टिव रखि परिबे। एवं तार जो फ्रेंड देखंतु इंग्लिश आउ ओडिया रही इंग्लिश ओडिया भितर मध्य आपण चाहिले जो इलेक्टिव रही ताहा रखि परिबे। फ्रेंड देखंतु तार जो कोर्स स्ट्रक्चर टी म कहि दोछि केमिति मार्किंग सिस्टम कहि दोछि। फ्रेंड्स देखंतु एटा होछि जो फिजिक्स ऑनर्स रो कोर्स स्ट्रक्चर आपणकर मध्य सब आर्ट्स हो कि साइंस हो एभली रहिबो। टोटल मार्क आपणकर फ्रेंड्स 3 वर्ष रो टोटल 2600 मार्क रो एग्जाम हबो। आपणकर एई 2600 मार्क होछि 3 वर्ष रो आपणकर 6टी सेमिस्टर रे डिवाइड हो जाइछि 6टी सेमिस्टर रे डिवाइड हो जाइछि 6टी सेमिस्टर। तो टोटल प्रति वर्ष आपनको 2टी सेमिस्टर दवा पई पड़ियो माने 6 मंथ रे गोटे सेमिस्टर आपनको दवा पई पड़ियो। तो फ्रेंड देखंतु टोटल आपनकर 6टी सेमिस्टर एवं 6टी सेमिस्टर रे केते मार्क हम कहि दोछि देखंतु। तो फ्रेंड देखंतु जो फर्स्ट सेमिस्टर रहइबो आपनकर 400 मार्क रहइबो सेकंड सेमिस्टर रे मध्ये 400 मार्क रहइबो एवं आपनकर जो थर्ड सेमिस्टर रे सेथिरे 500 एवं फोर्थ सेमिस्टर रे 500 एवं तापर देखंतु फ्रेंड्स आपनकर जो लास्ट ईयर बा फाइनल ईयर रे आपनकर जो दुईटी सेमिस्टर फिफ्थ सेमिस्टर और सिक्स्थ सेमिस्टर रे पुणी 400 मार्क रहइबो। टोटल ए भली 2600 मार्क रे एग्जाम होबो। टोटल आपनकर 6टी सेमिस्टर रे एग्जाम हबो एवं प्रति सेमिस्टर रो जो तार कई विषय रो आसीबो तार एठी डिवाइड हेके रहिछि। फ्रेंड देखौ जी आपनकर जो एईसीसी रहइबो जो एईसीसी बा ताको कंपलसरी कोर्स एबिलिटी एनहांसमेंट कंपलसरी कोर्स को जाय। तो एईसीसी कोन मागे कहि रखुछि फ्रेंड एईसीसी होछि आपनकर गोटे रहिबो कंपलसरी आपनकर एईसीसी आपनकर दुईटा रहिबो माने फर्स्ट ईयर रे आपनकर एईसीसी थाए। तो एईसीसी रे आपनकर दुईटा जहा कि ईवीएस अछि
ମାନେ ଏନଭାयरमेଣ୍ଟାଲ ସାଇନ୍ସ, ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ACC ଅଛି ଯାହାକି ଆପଣଙ୍କୁ ବାଛିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଓଡ଼ିଆ କିମ୍ବା ଇଂଲିଶ ମଧ୍ୟରୁ ଆପଣଙ୍କୁ ବାଛିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତ ଆପଣ ଯେଉଁଟା ବି ରଖିବେ, ଧରାଯାଉ ଆପଣଙ୍କର ACC ଓଡ଼ିଆ କିମ୍ବା ଇଂଲିଶ ମଧ୍ୟରୁ ଆପଣ ଓଡ଼ିଆ ରଖିଲେ କି ଇଂଲିଶ ରଖିଲେ, ପୁଣି ଯେଉଁ ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାରରେ ଯେଉଁ ACC ଆସିବ ତାହା EVS ହିଁ ଆସିବ। ଏବଂ ଫ୍ରେଣ୍ଡ ଏଇ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ସାଇନ୍ସ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ACC 1 ହେଉଛି EVS, ମାନେ ଆପଣଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରରେ EVS ହେଉଛି ବା ଏନଭାୟରମେଣ୍ଟାଲ ସାଇନ୍ସ ହେଉଛି ACC ରହିବ, ଏବଂ ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାର ରହିଛି ସେଇଥିରେ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ରଖିଥିବେ ଓଡ଼ିଆ କିମ୍ବା ଇଂଲିଶ ରଖିଥିବେ ତାହାରି ଭିତରୁ ଆପଣଙ୍କର ଆସିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଇଲେକ୍ଟିଭ ଆଉ ACC କ'ଣ ରଖିବେ ଓଡ଼ିଆ ନା ଇଂଲିଶ, ତାର ଚଏସ୍ କେମିତି ହୁଏ ନା, ଆପଣ ଯେତେବେଳେ କଲେଜରେ ଆଡ଼ମିସନ୍ ନେଇ ନେବେ, ତ ଆଡ଼ମିସନ୍ ସରିଲା ପରେ ଆପଣଙ୍କୁ କଲେଜ ବାଲା ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କର ଇଲେକ୍ଟିଭ କ'ଣ ରଖିବେ ଏବଂ ACC କ'ଣ ରଖିବେ ତାହା ପଚାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ତାପରେ ରହିଲା କି SCC କ'ଣ ମୁଁ କହିଦେଉଛି ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ନା SCC ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ସ୍କିଲ୍ ଏନହାନ୍ସମେଣ୍ଟ କମ୍ପାଲସରି କୋର୍ସ। ତ ଏଇଟା କ'ଣ ରହିବ ନା, ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଭାବରେ ରହିବ କି କମ୍ୟୁନିକେଟିଭ୍ ଇଂଲିଶ ରହିବ। ଆପଣ ରହିବ, ଏବଂ ତାପରେ ଆସୁଛି ଯେଉଁ DSC ଆସୁଛି, ଡିସିପ୍ଲିନ୍ ସ୍ପେସିଫିକ୍ ଇଲେକ୍ଟିଭ। ଏଇଟା କ'ଣ ରହିବ ନା, ଆପଣ ଯାହା ବି ଅନର୍ସ ରଖିଥିବେ ସେଇଥିରୁ ଆପଣଙ୍କର କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ବା କିଛି ପାର୍ଟରୁ ମାନେ ତା'ର ଅଧିକ କିଛି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହିଁ ଆପଣଙ୍କର ଏଇ DSC ବିଷୟରେ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସମସ୍ତ ସିଲାବସ୍, ଯେଉଁ ACCର ସିଲାବସ୍ ଆଉ ଆପଣଙ୍କର SCCର ସିଲାବସ୍ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ଅନର୍ସ ନେବେ ତା'ର ସିଲାବସ୍, ବହୁତ ଆର୍ଟସ୍ ଏବଂ ସାଇନ୍ସ କଥା କହୁଛି, ତ ଯାହା ବି ଆପଣ ଅନର୍ସ ନେବେ, ଫିଜିକ୍ସ ହଉ କେମିଷ୍ଟ୍ରି ହଉ ଯାହା ବି ଅନର୍ସ ନେବେ, ସମସ୍ତଙ୍କର ସିଲାବସ୍ ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ହାୟର ଏଜୁକେସନ୍ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ୱେବସାଇଟ୍ରେ ମିଳିଯିବ, ଏବଂ ତା'ର ଲିଙ୍କ୍ ମଧ୍ୟ ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟ ଦେଇଦେବି। ଆପଣ ସେଇଠି ଯାଇକି ଆପଣଙ୍କର ଯାହା ଅନର୍ସ ସେଇଠୁ ଆପଣ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିପାରିବେ। ତା'ର ଯେଉଁ ଫୁଲ୍ ସିଲାବସ୍ ଆପଣ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିବେ, ଏବଂ ଫୁଲ୍ ସିଲାବସ୍ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରି ଆପଣ ଦେଖିପାରିବେ। ତ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଯେଉଁ ଫିଜିକ୍ସ କଥା କହୁଥିଲି, ତ ଦେଖନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡ ଏଇଠି ଆପଣଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରରେ ଆପଣଙ୍କ ACC ଗୋଟେ ରହିବ, ଆଉ କୋର୍ କୋର୍ସ ମାନେ ଆପଣଙ୍କର ଅନର୍ସ କୋର୍ସର ପେପର୍ 1 ଏବଂ ପେପର୍ 2 ରହିବ, ଏବଂ ବହୁତ ତା'ର ଯଦି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ଥିବ ତାହେଲେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ରହିବ। ଆଉ ଜେନେରାଲ ଇଲେକ୍ଟିଭ୍ ରହିବ, ଯାହାକି ଆପଣ ଯାହା ବି ରଖିଥିବେ ସେଇଟା ରହିବ, ଆଉ ତା'ର ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ରହିବ। ତ ଏଇ ଏତିକ ଟୋଟାଲ୍ ACCରେ 100 ମାର୍କ, କୋର୍ସରେ 100 ମାର୍କ, ଆଉ କୋର୍ସ 2ରେ 100 ମାର୍କ ବା ପେପର୍ 2ରେ 100 ମାର୍କ, ଏବଂ ଇଲେକ୍ଟିଭ୍ରେ 100 ମାର୍କ, ଟୋଟାଲ୍ ମିଶି 400 ମାର୍କର ଏକ୍ଜାମ୍ଟି ରହିବ। ଏବଂ ତା'ର ଯେଉଁ ପ୍ରତି ସବଜେକ୍ଟର ଯେଉଁ କୋର୍ସ ହଉ କି ଇଲେକ୍ଟିଭ୍ ହଉ, ପ୍ରତି ସବଜେକ୍ଟର ଯେଉଁ 100 ମାର୍କ ଲେଖାଏ ଏକ୍ଜାମ୍, 100ରୁ ଆପଣଙ୍କର 20 ମାର୍କ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ମିଡ୍ ସେମିଷ୍ଟାର ପରୀକ୍ଷା ବା ଇଣ୍ଟରନାଲ୍ ପରୀକ୍ଷା, ଏବଂ 80 ମାର୍କର ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଫାଇନାଲ୍ ପରୀକ୍ଷା ବା ମେନ୍ ପରୀକ୍ଷାଟା 80 ମାର୍କର। ଏଇଟା ଆର୍ଟ୍ସ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ। ଏବଂ ଯେଉଁ ସାଇନ୍ସ ପିଲାମାନଙ୍କର କେମିତି କ'ଣ ରହିଛି ନା, ଆପଣଙ୍କର 15 ମାର୍କ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ମିଡ୍ ସେମିଷ୍ଟାର ବା ଆପଣଙ୍କର ଇଣ୍ଟରନାଲ୍ ପରୀକ୍ଷା, ଏବଂ 25 ମାର୍କ ରହୁଛି ତାଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ପରୀକ୍ଷା। ତ ଟୋଟାଲ୍ ତାଙ୍କର 40 ମାର୍କ ରହୁଛି କଲେଜ ତରଫରୁ ଇଣ୍ଟରନାଲ୍ ଏବଂ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ରହୁଛି, ଏବଂ ବାକି 60 ମାର୍କ ରହୁଛି ତାଙ୍କର ଯେଉଁ ଫାଇନାଲ୍ ପରୀକ୍ଷା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ 60 ମାର୍କର। ତ ପୁଣି ଦେଖନ୍ତୁ ସେହିପରି ପେପର୍ 2ରେ ଆସିଯିବ ACC 2, କୋର୍ସ 3, କୋର୍ସ 4 ଏବଂ ଜେନେରାଲ ଇଲେକ୍ଟିଭ୍ 2, ଯାହା ଆପଣ ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟର୍ରେ ରଖିଥିବେ ବା ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରରେ ଯାହା ଥିବ ସେଇଥିରେ ତା'ର ସେକେଣ୍ଡ ପାର୍ଟଟି ଆପଣଙ୍କର ଆସିବ। ସେମିତି ଯେଉଁ ସେମିଷ୍ଟାର 3Iରେ ବା ସେକେଣ୍ଡ ଇୟର୍ରେ ଆପଣଙ୍କର କୋର୍ସ VI ରହିବ, ସେଠି ଆଉ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ACC ରହୁଥିଲା ACC ଉଠିଯିବ, ଖାଲି ରହିବ ସେଠି ଆପଣଙ୍କର ଆସିଯିବ ଯେଉଁ SCC ଆସିଯିବ, ସ୍କିଲ୍ ଏନହାନ୍ସମେଣ୍ଟ କମ୍ପାଲସରି କୋର୍ସ ଗୋଟେ ଆସିଯିବ, ଏବଂ ଜେନେରାଲ ଇଲେକ୍ଟିଭ୍ ହିଁ ରହିବ। ଆଉ ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ସେମିତି ଚତୁର୍ଥ ସେମିଷ୍ଟାରରେ ମଧ୍ୟ ସେଇ ସେମ୍ ରହିବ। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଲାଷ୍ଟ ଫାଇନାଲ୍ ଇୟର୍ରେ ଆପଣଙ୍କର ରହିବ ବା ଲାଷ୍ଟ ଯେଉଁ 2ଟି ସେମିଷ୍ଟାର ରହିବ, ସେଇଥିରେ ଆପଣଙ୍କର ଖାଲି ଯେଉଁ ଅନର୍ସ ରଖିଥିବେ ସେଇ ସବଜେକ୍ଟରେ ହିଁ ଆପଣ ଏକ୍ଜାମ୍ ଦେବେ। ସେଠି ଆଉ ACC କିଛି ରହିବ ନାହିଁ। ତ କ'ଣ ରହିବ ନା, କୋର୍ସର ଆପଣଙ୍କର 2ଟା ପେପର୍ ରହିବ, ଏବଂ ଯେଉଁ DSC ପେପର୍ ହେଉଛି ବା ଆପଣଙ୍କର ସେଇ ଅନର୍ସର ଯେଉଁ କିଛି ପାର୍ଟକୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ସବଜେକ୍ଟଟି ରହୁଛି ସେଇଥିରେ ଏକ୍ଜାମ୍ ହେବ। ବୁଥ୍
लास्ट सेमिस्टर एवं जो 5th सेमिस्टर एवं 6th सेमिस्टर ये DSC रो जो कोर्स आपन केमि जानिबे ना ए जो आपन सिलेबस डाउनलोड कला परे आपनकर सेठी लेखा थिबो कि आपनको DSC रो कोन सब्जेक्ट रही जे जेमिति कि एठी आपन तळकू जो थिबो तार एठी देखि पारथबे एमती आपनकर पढी पढी जिवे सेठी आपनको DSC रो कोन सब्जेक्ट रहउची आपन एठी लेखा थिबो। तो फ्रेंड्स जदि यह थिला आपनक पई +3 विषय सूचना जदि आउ किछि भी क्वेश्चन रहउची आपनको माने आपन माने मते कमेंट माध्यम रे जणाई परिबे तो सब कथा तो वीडियो रे उल्लेख करबा सहज हेबनी वीडियो बहुत लंबा हो जाउची। तो फ्रेंड्स आउ जदि किछि थाए जदि आपन कमेंट करिवे मु आ गुटे सेही विषय को नै वीडियो करि देबी। तो फ्रेंड्स यह थिला आज पई अपडेट। तो आशा करछि आपनको वीडियोटी भल लागितो तो वीडियोटी भल लागितले वीडियोटी को लाइक करंतु सांग मानक सहित मध्ये शेयर करंतु एवं हम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिया बेल आइकन को ऑन कर दियंतु। तो चलन फ्रेंड्स आज पई एतिकी रखिबा। थैंक यू।